आलू और टमाटर। हम आज सुखी राम और दुखी राम के खिस्सा सुनाइब। ध्यान से सुन। हमने एकदम ध्यान से सुनब। खिस्सा सुनावा। एक गांव में एक किसान रहलन। ओकरा के दूगो बेटा रहलन। एक के नाम बा सुखिया और छोटका के नाम बा दुखिया। दोनों भाई महाकाल के भक्त बड़ा रहलन। खूब पूजा पाठ करत रहलन। ओकरा भक्ति से प्रसन्न होके भोलेनाथ दर्शन दिलस और पूछलस, तब का कहलस भोलेनाथ? तोहनी के भक्ति से हम खुश बानी। बतावा तोहनी के का चाही? दोनों भाई कहलस, हे भोलेनाथ, हमनी बहुते गरीब बानी जा, यही खातिर हमनी के सुख चाही। भोलेनाथ कहलस कि ठीक बा, तोहनी के भाग्य में जितना उम्र जिए के बा उतना के आधा सुख मिली, आधा के दुख मिली। तब बतावा केकरा सुख पहले चाही, केकरा दुख चाही? तब सुखिया कहलस कि हमरा के पहले सुख चाही और दुखिया कहलस कि हमरा के पहले दुख चाही। तब भोलेनाथ पूछलस कि तोहरा के पहले दुख काहे चाही? तब दुखिया कहलस कि हे भोलेनाथ, जवानी में दुख काट लेब, बाकी बुढ़ैला पर दुख ना काट पाई, यही खातिर हमरा के पहले दुख चाही। दोस्तों वीडियो लंबा हो रहल जा बानी, यही खातिर हम ई कहानी खिस्सा के यहीजे रखतानी। आगे सुने के बाद तब पार्ट 2 लिख दिया और चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करा। थैंक यू। जय हिंद।